संगवारी हो, ये वाला वीडियो में आप मन ला मैं बताहूँ कि अध्याय 5, ठीक है, एमा हमन का चीज सीखे हन, हमने सीखा, ठीक है। ये पाठ के सारांश ला आप मन ला समझाहूँ मैं, हाँ, और सारांश ला बोलथे अंग्रेजी में समरी, ठीक है। तो पहला चीज ये सीखथन हमन कि वृत्त के केंद्र से वृत्त पर स्थित बिंदु को मिलाने वाली रेखा त्रिज्या कहलाती है, ठीक है। तो संगवारी हो, सबले पहली मैं आप मन ला वृत्त बना के दिखात हूँ, ठीक है, कि ये हमर बन गे एक ठो वृत्त, ठीक संगवारी हो, ये वृत्त बन गे। तो वृत्त है ना, वृत्त पर, वृत्त के केंद्र से, तो ये बन गे हमर केंद्र, ठीक है। केंद्र से वृत्त पर स्थित बिंदु, मतलब ये वृत्त में कोई भी स्थित बिंदु है, ठीक है, मान लेथन। तो ये जो केंद्र से जो स्थित बिंदु ला मिलाने वाली रेखा है ना, यही ला बोलथे त्रिज्या, ठीक है। त्रिज्या ला अंग्रेजी में बोलथे रेडियस, ठीक है। हाँ, RAI, radius, ठीक है संगवारी हो, रेडियस बोलथे ओला। तो एला बोलथे हमन त्रिज्या, रेडियस, ठीक संगवारी। संगवारी हो, दूसरा चीज ये सीखथन हमन कि एक ही वृत्त की त्रिज्याएं समान होती है, ठीक है। जैसे ए मेर अउ कोई बिंदु ले लो, ठीक है, तो एहू हा ऐसे त्रिज्या बनही, एहू R रही, एती बर ला एहू R रही, एहू R रही, ठीक है। मान ले A, B ए, C ए, एह D है, ठीक है, और ये केंद्र बिंदु मान ले O, तो OA बराबर OB बराबर OC बराबर OD, ठीक है। ये सब हा ऐसे समान रही, ये सब रेखा के जो दूरी है तेन, वही बोलथे कि त्रिज्याएं समान होती है। संगवारी हो, तीसरा चीज ये सीखथन कि वृत्त पर स्थित दो बिंदुओं को, ठीक है, वृत्त पर स्थित दो बिंदुओं को मिलाने वाली रेखा वृत्त की जीवा कहलाती, ठीक है। तो देखो, मैं पहली बनात हूँ वृत्त, ठीक है। अब ये वृत्त में बोलत हे स्थित है दो बिंदु, तो मान लेथन एक बिंदु ए मेर है, एक बिंदु ए मेर है, ठीक है। अउ अंते भी ले सकत हव, यहू डहर ले सकत हव, अउ ले सकत हव, ठीक है। तो ये जो ये दू ठो बिंदु ऐसे मिलही, ठीक है, यह दे, एमन ला जो मैं मिलात हव, तो एमन का कहलाथे? जीवा, ठीक है, काकर? ए वृत्त के, उही ला बोलथे, ठीक है। अउ एला हमन अंग्रेजी में बोलथन कॉर्ड, ठीक है, ये है ऐसे रहिथे, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, चौथा चीज ये हवय कि वृत्त की सबसे बड़ी जीवा व्यास होती है जो वृत्त के केंद्र से होकर जाती है। तो देख, जब हमन जीवा बनाथन तो का करथन, इसे दू दी ठो बिंदु ला ऐसे मिलाथन, ठीक है, ऐसे हमन हा दू दी ठो बिंदु मिलाथन, ठीक है। तो एमन सब का है, एमन हा जीवा है, ठीक है। तो जो सबसे बड़े जीवा हरे, वो हरे ए ह, काबर ए ह केंद्र बिंदु से होकर गुजरे, ठीक है। तो इही ला बोलथन हमन व्यास, ठीक है। ये जो लंबाई हवय पॉइंट A ले मान ले पॉइंट B के, ठीक है, तो इही ला बोलथन हमन व्यास। एला अंग्रेजी में बोलथे डायमीटर, ठीक है। और एला हमन ह D से प्रदर्शित करथन, D बराबर व्यास, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, पांचवा चीज ये बोलथे, किसी भी वृत्त का व्यास, मतलब कोई भी वृत्त रहे, ठीक है, ओकर व्यास, ठीक है, व्यास त्रिज्या का दो गुना होता है, ठीक है। तो देखो, जैसे ये केंद्र से लेके परिधि में कितना का बनी चाहिए, R, ठीक है। अउ अगर इही ला एती बर आगे बढ़ा देबो तो एक ठो R बन जही, ठीक। दोनों त्रिज्या हरे, दू ठो त्रिज्या बन गे, अउ ये पूरा मिलके का बनथे, व्यास, ठीक है। काबर ए ह एक ठो जीवा बन गे जो कि केंद्र से होके गुजरत हे, तो एला बोलथे व्यास। तो देखो, एक R अउ एक R कतका हो गे, दू ठो R हो गे, मतलब दू गुना हो गे, ठीक है। तो वही ला बोलथे कि व्यास बराबर का होथे, त्रिज्या के दो गुना, ठीक है, D बराबर 2 गुणा R, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, छठवां चीज ये बोलथे कि वृत्त के परिमाप, ठीक है, वृत्त के परिमाप। तो ए मेर मैं लिख देता हूँ परिमाप, ठीक है, परिमाप तथा व्यास का अनुपात, मतलब एमा व्यास के भाग देना है, ठीक है, व्यास का अनुपात, ठीक है, का होथे, सदैव स्थिर होता है, इस स्थिरांक को पाई कहते हैं, ठीक है, एला हमन पाई बोलथन, ठीक है। और एकर मान होथे 22/7। अब एला हल करत लगभग मिलही आप मन ला 3.14159, ठीक है संगवारी हो। और ये अतके कन काबर मिलथे तेन ला यदि अउ जानना है गहराई में घुस के, तो एकर ऊपर खास वीडियो बनाए हूँ कि पाई के मान 22/7 काबर रहिथे। ठीक है संगवारी हो, तो अगर मैं जो आप मन ला समझाए हूँ वो समझ में आइस होही तो मोर वीडियो ला लाइक करो, मोर चैनल ला सब्सक्राइब करो, शेयर करो, कमेंट करो। और ठीक है संगवारी हो, अउ बेल आइकन ला दबाए बर झन भुलाहा, काबर जब भी मैं हा वीडियो अपलोड करहूँ, आप मन तक सबसे पहले पहुँचही। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।